एक तो लॉकडाउन ह 3 साल ला हमन पढ़ोइया मन ला अतका मारे हे, ऊपर से तुमन मारे के कोशिश झन करिहा। बता। संगवारी हो, एदे पेपर आगे, अउ मैं कच्छु पढ़े लिखे नइ आं ना, अउ ज्यादा कठिन कठिन प्रश्न आही ना पेपर मा, त मैं गुरुजी के दई बहिनी लिख दहूं। थोर थार पढ़े लिखे जानत रहेन, ओला तो 3 साल के लॉकडाउन म भुला गेन। अउ ए दे दारी पढ़ लिख डार रहतें, त टूरी के चोचोर पोचोर म भुला गे। अउ 1 महीना होगे मैं स्कूल नइ गेंव ना, अउ वही 1 महीना म का का पढ़ाए ओला मैं नइ जानत हंव, अउ वही म के प्रश्न ह मोर आघू म आ जही, त मैं ओतकेच बेर गुरुजी के चुंदी ला हटक दहूं। हे, मैं पढ़े लिखे नइ आंव, ओला थोड़ी लिखिहां जी, बतावा तुच मन। मैं गुरुजी ला ओतकेच बेर बुला के कह दहूं, "गुरुजी, एला मैं पढ़ेच नइ आंव, अउ वही म के दे प्रश्न आहे, एला मैं नइ लिखंव, अउ एकर नंबर तुमन ला पूरा देहेच बर लागही।" अब गुरुजी ज्यादा तीन तूफान मोर कर गोठिया दिही ना, त मैं कह दहूं ओला, "देख गुरुजी, सोच समझ ले, नहीं तो बाहर अमरैया म छेंका जाबे।" अउ एक ठा खुशखबरी बतावां, जम्मो गुरुजी के बेटी मन मोर पर सेटिंग हे, लेकिन ये लव स्टोरी साइड करा। बाकी सब्बो गुरुजी मन से मोर निवेदन हे कि तुमन ज्यादा पेपर म प्रश्न ला कठिन कठिन झन दहा, अउ देहे के कोशिश करिहा, त मैं खिच्ची किरिया पार दहां, बता दूं। एक तो लॉकडाउन ह 3 साल ला हमन पढ़ोइया मन ला अतका मारे हे, ऊपर से तुमन मारे के कोशिश झन करिहा। बता। देख पेपर म ना, भाई, अब का बता दे कि पेपर म ना मार धार हो जाही भाई, बता दे, सही बात हे वो। हे, पढ़ाई लिखाई नइ हो, उसने उसने ला पूछी, अब 3 साल होगे पढ़ाई नइ हे, अब ई साल हमन ला पढ़ा लिखा कलेक्टर थोड़ी बनवा डारही। लॉकडाउन सही एकदम मस्त गेट सेट ल दे दी, बैठ के लिखबो। ठीक हे, अब कल ज्यादा कोशिश मत करिहा गुरुजी, तुमन से पाँव परत हंव। ई हाथ म पाँव परत हंव, ई हाथ म सोच ले ना, अमरैया म।